राम राम आप सबके। कई पहचानियो कि नी पहचानियो, कई करी रिया हो? वाह भाई, अभी तो देखो गर्मी को मौसम चली रियो है। देखो कैसी कच्ची कच्ची केरियों को सीजन I गयो है। अभी तो ने केरियों से कितनी चीजों बने हैं, केरी को पनो बने है, लोंजी बने है, ने भाई अचार बने है, केरी को चटनी बने है। तो केरी को अचार तो जब सीजन आएगो जब बनाएंगा ही सही, पर अभी ये कच्ची कच्ची केरियों को भी आप पानी को अचार डाली सको हो। घणो सोंदो लगे है पानी को अचार। जरा जरा सी दो दो तीन तीन केरियों काटो ने रोज को अचार डाली लो ने ताजो ताजो अचार खाओ, है कि नी? तो भाई देखो कितनो सुंदर सुंदर केरियों लटकी री पूरे झाड़ पे, तो म्हारे नीचे नीचे तक आएगी नी। अभी तोड़वा इनके तो मैं अचार डालूंगा। आप सब भी अचार को मजो लीजो। तो या देखो मैंने केरी काटी ली है तीन चार, ने तैयार करी ली अचार का लिए। इमें जरा सो ने अंदाज से अपन मसालो नाखी दांगा। ये देखो मैंने मसालो डाली दियो, यो अंदाज से डाली दो। आपने हिलाता जाओ एके, तो आपके ज्यादा चाहिए तो ज्यादा मसालो डालो, कम चाहिए तो कम मसालो डालो। ये देखो, मसालो नाखी दियो मैंने एका अंदर, ये अच्छे से मिलाई दियो मैंने। तैयार मसालो मिले कोई सी भी कंपनी का, बहुत सारी कंपनियों का मसाला मिले आजकल। ने यो हल्को सो इमें आप जरा सो पानी डाली दो, बिल्कुल हल्को सो, पानी को अचार है नी, और नमक अपना आप पानी छोड़ी देगो, ने तमारा नमक का साथे अचार में अच्छो पानी हो जाएगो। यो देखो, मैंने ऐसो मिलाई दियो है, ने अचार अपनो तैयार हुई गयो है। ने एके अपन अभी इनी कांच की बाटल में भरी दांगा। अभी थोड़ो सूखो सूखो दिखी रियो है, यो कल सुबह तक इको पानी अच्छे से आई जाएगो, तो थोड़ो सो मसालो भी बढ़ी जाएगो इको। यो देखो कितनो सुंदर दिखी रियो अचार। तो कच्ची केरी को अचार, कितनो सुंदर पानी को अचार तैयार है।